रक्षाबंधन के ठीक पहिली भाई बहन के रिश्ता ला शर्मसार करे वाला मामला ह छत्तीसगढ़ से सामने आए हे। मामला का हे, एक बहन ह अपन मइके जाथे भाई ला राखी बांधे बर, उही दौरान में भाई ह बहन के हत्या कर देथे। का कुछ पूरा मामला हे, चलो मैं आप मन ला बतात हूँ। छत्तीसगढ़ के सरगुजा जिला के घटना हे। घटना का, एक मुनेश्वरी नाम के लड़की, जेकर कुछ साल पहिली बिहाव होए, वो मुनेश्वरी ह अपन मइके जाथे। मइके कुछ दिन पहिली चल देथे, रक्षाबंधन से कुछ दिन पहिली, कि ये समय रक्षाबंधन जो है मैं घर में अच्छा से मना लूँ, ऐसे बोल के वो रक्षाबंधन में अपन दोनों लइका ला लेके मइके जाथे। अउ मइके जा रहिथे उहाँ, अब मइके में जाथे, पहुँचथे, ओकर बाद में मइके में रहिथे वो ह कुछ दिन। ओकर बाद में एक दिन ऐसे होथे कि मुनेश्वरी ह रात के खाना खा के बिस्तर में जाथे सुते बर अपन दोनों लइका ला धर के। वही दौरान मुनेश्वरी ह अपन जयप्रकाश जो भाई हे ओकर, ओला मना करथे कि भाई रात बहुत हो गे हे, तेहा मोबाइल ला बंद कर, मोबाइल ला मत चला तेहा। ऐसे कहिके मुनेश्वरी ह सूत जथे। मुनेश्वरी ला डिस्टर्ब होथे त मुनेश्वरी ऐसे बोल के सूत जथे। ये बात ले जयप्रकाश ह बहुत गुस्सा हो जथे, ओला बहुत आहत कर देथे बात ह। अउ गुस्सा होके जयप्रकाश ह का करथे, गुस्सा होके जयप्रकाश ह घर में खोजथे कोनो हथियार हे का, जेमे मैं अपन बहन के हत्या कर दंव। वो घर में तलाश करथे हथियार के। ओकर बाद ओला एक ठन टंगिया मिलथे, कुल्हाड़ी। वो कुल्हाड़ी ला धरथे अउ अपन बहन के ऊपर वार कर देथे। जतना घांव पाथे ततना घांव जो हे अपन मुनेश्वरी बहन के ऊपर में वार करथे, वो टंगिया से ओला मारथे अउ तत्काल जो हे मौका में ही मुनेश्वरी के मौत हो जाथे। अब सोचव, जब मौत होथे, जब जयप्रकाश अपन बहिनी ला मारत रहिथे, वो दौरान में छोटे-छोटे जो लइका हे, जे ह जयप्रकाश के भांचा-भांची रहिस हे, ते मन तको ओकर बाजू में सुते रहिथे। अउ लइका मन के बिना संसो करे, बिना देखे, लइका मन के बिना बारे में कुछ सोचे, जयप्रकाश अपन बहिनी के हत्या कर देथे। अउ हत्या करे के बाद में जब सुबह होथे, सुबह होथे त पूरा एक मामला ह पूरा गांव में फैल जथे, लोगन मन तक बात पहुंच जथे कि मुनेश्वरी के कोई हत्या कर दिस। तब पुलिस ह छानबीन करथे, पूरा पता करे के कोशिश करथे कि आखिर हत्या करने वाला कोन हे। तब पता चलथे कि जो भाई हे, मुनेश्वरी ह, जेला राखी बांधे ला पहुंचे रहिस जयप्रकाश ला, उही जयप्रकाश ह अपन बहिनी के हत्या कर दे। जब पुलिस ला ये बात के पता चलथे, त पुलिस वाला मन ला यकीन नहीं होवय कि आखिर एक भाई ह कइसे अपन बहिनी के हत्या कर दी, जे बहन ह ओकर अपन भाई ला राखी बांधे ला पहुंचे। पुलिस वाला मन ला तको विश्वास नहीं होवय। लेकिन जब पुलिस वाला मन ला ये बात के विश्वास होथे कि हत्यारा जो है ओकर सगे भाई है, जेला राखी बांधे बर पहुंचे रहिस हे मुनेश्वरी ह, त तत्काल फौरन पुलिस वाला मन ह जयप्रकाश ला गिरफ्तार कर लेथे। अउ गिरफ्तार करे के बाद में ओकर ऊपर कार्रवाई करथे अउ ओला जेल दाखिल कर देथे। अउ पुलिस ह पूरा प्रयास करथे साक्ष्य जुटाए के कि आखिर का कारण रहिस हे कि जो है जयप्रकाश ह मुनेश्वरी के हत्या करिस। पुलिस भी ये मामला में बाइट दे, वहाँ के जो पुलिस है सरगुजा के, वो पुलिस ह का कहाथे, ये बाइट ला भी आप मन ला सुनना चाहिए, आखिर पुलिस वाला का कहाथे मामला में। सर, कुन्नी चौकी अंतर्गत मझवारपारा में बहन रक्षाबंधन का त्यौहार मनाने आई हुई थी। इसी दौरान उसके भाई ने कुछ मामले को लेकर टांगी से वार कर हत्या कर दी। पुलिस अब किस तरीके से जांच कर रही है, क्या आगे कार्रवाई की? दिनांक 6/8/2025 के रात में थाना लखनपुर के चौकी कुन्नी के मझवारपारा में मुनेश्वरी नाम की जो महिला थी, वो अपने मायके आई हुई थी और तभी उसका भाई जो है जयप्रकाश रात में जो है मोबाइल चला रहा था। मुनेश्वरी ने अपने भाई जयप्रकाश को रात में मोबाइल क्यों चला रहे हो कहकर रोका, तभी दोनों बीच में जो है वो लड़ाई झगड़ा हो गया और जयप्रकाश ने जो है आवेशित होकर हत्या करने की नीयत से अपनी बहन मुनेश्वरी को टांगी से मार करके हत्या कर दी। प्रकरण में आरोपी जयप्रकाश मझवार को गिरफ्तार करके न्यायिक अभिरक्षा में भेजा है। इसमें अपराध पंजीबद्ध कर विवेचना कार्रवाई की जा रही है। घर वालों का बयान भी कुछ निकल के सामने आया सर कि रक्षाबंधन मनाने आए थे, क्या था बात का? वर्तमान में प्रकरण जो है विवेचना में है, विवेचना में जो तथ्य होगा उसके आधार पे आगे की कार्रवाई की जाएगी।